जय जोहार, मैं हूं ललिता और आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। स्वागत है आप मन के मंझनिया के एक खबर म। रायपुर के सप्रे शाला मैदान म कार म लगिस आग, कार अउ फ्लेक्सी हुइस जल के खाक। बीते 24 घंटे म कोरोना संक्रमण के 10,853 नवा मामला, मृतक मन के संख्या बढ़ाइस चिंता, 12,432 लोग हुइस स्वस्थ। मंत्री नवाब मलिक के बढ़िस मुश्किल, समीर वानखेड़े के पिता ह लगाइस मानहानि के केस। गुजरात म पुलिस स्टेशन के पास खड़े गाड़ी म लगिस आग, 25 ले ज्यादा गाड़ी खाक। पंजाब म अक्षय कुमार के फिल्म सूर्यवंशी के विरोध, बरनाला म किसान मन फाड़िस पोस्टर। अरविंद केजरीवाल ह पीएम मोदी ला लिखिस चिट्ठी, मुफ्त राशन योजना 6 महीने बढ़ाए के करिस मांग। बीजेपी के राष्ट्रीय कार्यकारिणी बैठक शुरू, पीएम मोदी दोपहर 3 बजे बैठक ला संबोधित करही। नवजोत सिद्धू ला सीएम चन्नी के कड़ा जवाब, कहिस, मैं गरीब हो सकत हों, लेकिन कमजोर नहीं। बेअदबी अउ नशा के मुद्दा ला हल करहूं। रायपुर म फेर हुइस चाकूबाजी के घटना, हिस्ट्री शीटर बदमाश दू भाई ला मारिस चाकू। देश भर म लागू होए दू बच्चा कानून, सुप्रीम कोर्ट म दर्ज करे गइस याचिका। अइसन ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।